बोलिए श्याम रामचंद्र भगवान की जय। जगत जननी सीता ठाकुरानी की जय। लक्ष्मण लाल की जय। पवन सुत वीर हनुमान की जय। बोल कृष्णानंद एक बार हरि हरि बोल। हरि ओम। वैदेही सहितं सुरद्रुमतले हैमे महामण्डपे मध्ये पुष्पक आसन मणिमये वीरासने संस्थितम् अग्रे वाचयति प्रभञ्जनसुते तत्त्वं मुनीन्द्रैः परम् व्याख्यातं भरतादिभिः परिवृतम् रामं भजे श्यामलम्। बोल प्रेमानंद एक बार हरि हरि बोल। तुलसी रामायण अयोध्या कांड द्वितीय अध्याय। नगरर साज सज्जा बाद्यरे मुखर देखि मंथरा पचारे एकी आडंबर। राम राजा हेबे बोली शुणी मने ग्लानि रात्रि मध्ये घटाइबी ए विधान हानि। जथा कुटिला सबरी मधु चक्र चाहि केमंते घेनिबी मधु भाजे मन देई। विषादे कैकेयी पासे प्रवेशन्ति जाई मने तोर क्षोभ कि पुछन्ति कैकेयी। उत्तर न देई दीर्घ श्वास तेजे दासी नारी रीति रे झराई नेत्रुबारी राशि। हसी बोले रानी तू तो सहजे गालेई मो विचारे लक्ष्मण तो शास्ति थी देई। अति पापिनी से दासी तेबे हे न भासे उर्पिणी परास से दीर्घ श्वास तेज रोसे। देखिबो ये रानी पूछन्ति श्रीराम राजा छन्ति कुशले। लक्ष्मण भरत शत्रुघ्न सहित शुणी दासी हृदय जले। कहे दासी शास्ति देव मते के काहिकी काहा बळे गौरव मु करिबी तहिकी। राम ठारु कुशले बा अछि आजि केहु काली हेबे युवराज आजि राति पाहु। विधाता दक्षिण आजि कौशल्यांकर देखि हृदय गौरवे फुली उठे तार। निजे जाई न देखुछ ए शोभा काहिकी मने सिना दुख मोर एसबु बिलोकी। सुत तव विदेशरे नाही मने क्लेश मन तव भोल भावी राजा तव बस। तुलित छे निद्रा चिरप्रिय तव राजांको कपट प्रीति केमंते बुझिब। स्तुति वाक्य शुणी रानी न भूलिले तहि निज तार मति जानी कहंती सिखाई। तुनि हुओ घर भंगा इलो कोली हुड़ी आउ कहिले तो जीभ देवीटी उपाड़ी। कणा पूजा पंगु पूजाती माने जाने मु कुटिल सदा। स्त्री तुहि पुणी चेचित सहजे हेबु केन्हे प्रियं बदा।
हसी कहिले लो दासी केते भली हेउ शिखाई कहूछि सिना क्रोध नुहे हो जेउ दिन तो कहिबा कथा हेब सत से दिन बहिब मोर सबु सुख स्रोत सूर्य कूले काले काले ज्येष्ठ हुए राजा सान भाई सेवकता कूलरीति खंजा राम सते हेले काली अयोध्यारु मणि तुमन वांछित द्रव्य देवी मुहियाणी आम्भे सबु माता सदा कौशल्या सम रामे मनु प्रिय से तो नयनाभिराम मो उपरे पुणी तांको अनुपम स्नेह परखि देखिछि खोली कहे निहि संदेह काले काले संग लागी बही थाउ तार जे धाता जन्म तारे देइछि ए पुरो कृपा करी करू से जे एतिकी मातर जन्मे जन्मे राम सीता पुत्र बधू मोर प्राण ठारू अधिक मो स्नेह तार ठारे तार अभिषेक केन्हे कष्ट दिए तोरे भरत शपथ देई पचारुछि छल तेजी कह सत आनंद काल रे मने तो काहिकी विषाद हुए उदित कहे दासी थरे कही आशा गला पूरी दुई जीव आनी एबे कहिबी की परी कपाल तो फटा मोर चिर भागिनी भल कहिले असार मनुछ भामिनी मिछ सत जोड़ी जारी कहिले सजाई हित मणंत नहिले हेली घर डोही आजु मन भूला कथा खोसा मत भरी कहिबी नहिले मोने रहिबी विचारी एके तो विधाता मोते रूप असुंदर देई पर बसे दिन बिताए मोहर जे बीज बुणिछि ताहा काटिबी नाही कि जा देइछि ता भोगिबी कर्म फल बिकी एबे जे हो राजा हेले किबा मोर हानि चेटी तो मुझे कोले हेबी की मुराणी चुली की जोग्य मोर स्वभावती जान तुम्भर अहित सबु नोहे अकारण तेणु कही देली सीना कथा पद दुई क्षमा कर हुड़िली जा कहूची बुझाई कपट भराए मिठा कथा शुणी अल्प बुद्धि कोई के सुर माया बस बैरिणी की बंध सम विश्वासीले तोही आदरे पुछंती पुणी बारंबार कोरी सबरीर गाने मुग्ध मृगुणीर परी
ভবিতব্য অনুসরি মতি গতি ফেরে চেটির বচন ফলে বিঘ্ন পরকারে কহে চেটি ডরই মু কহিবাকু সত ঘর ভঙ্গাই বলি যা কহিছ সংগাত বিশ্বাস জন্মাই বহু মতে গঢ়ি ছଳି অযোধ্যার শনি সপ্তা সমভাসে বাড়ি রাম তুম্ভ প্রিয় তুম্ভে প্রিয় রামঙ্কর সেদিন যাইছি বিপি শুণ নারীবর সময়ে মিত যে হুয়ে শত্রু পরকার শত্রু মধ্য কালে করে মৈত্র ব্যবহার ଯେଉଁ ସୂର୍ଯ୍ୟ ତେଜ ପୋଷି ରଖେ ପଦ୍ମବନ ଜଳ ବିନେ ଜାଳି ପୁଣି କରେ ରଣଭଣ ତେହ୍ନେ ଉପାୟ ଘେରାଇ ନ ଦେଲେ ସମ୍ଭାଳି ସୌତୁଣୀ ବାଦେ ସବୁ ସିରିଯିବ ଜଳି ତୁମ୍ଭେ সোহাগিনী রূপে বস জানি সচনা ন করবারে মুঠে মিঠা সিনা নিচ রূপ মন সহজন মন তারে রামଙ୍କ জননী বড় গম্ভীরা চতুরী অবসর জানি কার্য করি নেলা নারী দশরথে শিখাই সে ভরত কুমারে কৌশলে পেশিছন্তি মাতুଳ মন্দিরে ସବୁ ଶପଥଣି ମୋତେ ସେବନ୍ତୀ କୁଶଳେ ଗର୍ବିତା ଭରତ ମାତା ସଦା ରୂପ ବଳେ ଏ ବିଚାରେ କୌଶଲ୍ୟା କରନ୍ତି କପଟ ଚତୁର ଜନର ମାୟା ହୁଏ କି ପ୍ରକଟ ରାଜାଙ୍କର ତୁମ୍ଭ ଠାରେ ସ୍ନେହ ଥାଏ ପୁରୀ ସପତ୍ନୀ ହୃଦୟ କାହୁଁ ସହିବ ଏ ଶିରି ତେଣୁ ପ୍ରପଞ୍ଚ ଭିଆଇ ରୂପେ ଆଣିବ ସେ ରାମ ଅଭିଷେକ ଲଗ୍ନ ସ୍ଥିର କଲେ ଶେଷେ ସୂର୍ଯ୍ୟକୂଳ ଉଚିତ ଏ ରାମ ଅଭିଷେକ ସକଳେ ଏ ହିତ ତେଣୁ ମୋର ନାହିଁ ଶୋକ ମାତ୍ର ତୁମ ଅଧିକାର ଭଙ୍ଗ ଭାବି ଡର ବିଧାତା କରନ୍ତୁ ତାର ଯଥା ପ୍ରତିକାର କୋଟିଏ ଭଙ୍ଗୀରେ କୁଟିଳ କପଟ ରଚି ଭୁଲାଇଲା ଦାସୀ ଶହେ ସଉତୁଣୀ ଗଳପ ଜନ୍ମିଲା ଜହ୍ନେ ରୋଷ ହେବ ବେଶୀ ভবিতব্য বসুরাণী হৃদে আসে প্রতে শপথ দেই দাসীকু উছন্তি নিরতে কেতে পচারুছ রাণী এবে হেন বুঝ নিজ হিত অহিত পশু বুঝে হেজ 15 দিবস হেলা লাগিছি ভিয়ান মোঠারু কহিলে আজ শুণুছ ন জাণ তুম্ভর খাইছি দানা পিন্ধিছি বসন সত খোলি কহুছি মো দোষ ন ঘেন जोड़ी जारी असत्य मु कहुथिबि जेबे दंड दे उजथोचित धाता मोरे तेबे काली जेबे राम हेबे राजा अयोध्यार विपत्ति बीज बुणिबे विधाता तुम्भर गार काटी पण करी कहुची भामिनी दूधु माछी परी फिंगी देवे तोते धनी
तोर सुत सह तांको सेविका होइबु अन्य उपाय नथिब हेबु तेबे काबु। कद्रुजेन्हे दुख देला विनतारे कौशल्या तुम्भंकु देवे भरत बंधने रहिबे लक्ष्मण श्रीरामंक प्रिय हेबे। दासी ठारु कटु बाणी शुणी कइकेयी लाजे गले सढ़ी कथा न पारिले कही स्वेद झरे अंगु देह थरे रंभा परी देखी दंते जीव कामुड़ई कुब्जा नारी। कोटि कोटि कपट कहानी फांदी कही धैर्य धर बोली पुणी प्रबोध दियई कुपाठ पढ़ाई तारे कठिन कराई सुखिला काठ जे सने नुआई न हुए करम विपाके मंद कथा लागे हित बकी को मोराली सम कले उत्साहित। शुण मंथरा तो कथा लागे मोते सत दक्षिण नयन मोर स्फुरई निरत सब दिन रातिरे मु देखे मु कुसपन मूर्ख मु न कहे तोते मोहबश मन कि कहिबी सखी मोर स्वभाव सरल शत्रु मित्र किए मोर नहे अटकल आज जाए मोर चलनी रेकार अहित करी नाही विधाता की पाप लागी एका बेले दारुण दुख दियई एथो जाए पछे जन्म सारिबी विफले जीवंते सपत्नी सेवा न करी काले शत्रुवश करी धाता जियाए जे नर जीवा ठारु मरिबा भल सीना तार नेहुरी कहिले जेणु राणी बहुमते नारी माया प्रकटिला कुबुझी तुरीते मानिनी काहिकी मन करुअछ उणा सोहाग सुख तुम्भर हे बदुई गुणा तुम्भकु कपट करी रचिछि जे खेल अवश्य लभिब तार काले योग्य फल जे दिनु शुणिछि माता ए मंद विचार रात्रे नींद नाही दिने नाही मो आहार गणक ज्योतिष डाकी पचारिली जेते भरतटी राजा हेबे कहिले समस्ते मानिनी मो कथा रखी करसी उपाय तुम्भ सेवा बस जेणु अयोध्यार राय तो कथारे एबे कुओ नेबी पुत्र पति देवी त्यागी गुरु मोर दुख देखी तू कहूचु कि न करे निज लागी
ଏମନ୍ତେ ସେ ଦୁଷ୍ଟମତି ମନ୍ଥରା କୁବରୀ ବଳି ପଶୁ ପରିବଶ କୈକେୟୀଙ୍କୁ କରି ହୃଦ ରୂପ ପାଷାଣରେ ଶାଣଇ ନିରତେ କପଟ ରୂପୀ ଛୁରିକା ମାରଣ ନିମନ୍ତେ ନ ଲେଖନ୍ତି ରାଣୀ ନିଜ ଆସନ୍ନ ବିପଦ ମଣେ ଯେହ୍ନେ ବଦ୍ଧ ପଶୁ ନବ ଦୁର୍ବାସ୍ୱାଦ କହେ ଚେଚି ମୃଦୁ ବାଣୀ କଠିନ ଅନ୍ତରେ ମଧୁ ମଖା ମହୁରା କି ମୁଖୁ ତାର ଝରେ ମନେ ଅଛି କି ନାରାଣୀ କହିଥିଲ ବାରେ ଦୁଇ ବର ପ୍ରାପ୍ୟ ତବ ଏହି ରାଜା ଠାରେ ବୁକୁ ଭରି ମାଗ ଆଜି ସେହି ଦୁଇ ବର ରାମ ଯାନ୍ତୁ ବନେ ସୁତ ନେଉ ରାଜ୍ୟ ଭାର ସବୁ ସପତଣି ମୁଖେ ବୋଳା ହେଉ ମସି ଉଲ୍ଲାସ ତରଙ୍ଗ ତାଙ୍କ ମୁଖୁ ଯାଉ ଖସି ଯେବେ ରାମର ଶପଥ କରିବେ ଭୂପତି ତେବେ ଯାଇ ମାଗିବ ଏ ବର ମୋ ବିନତି ଆଜି ନିଶି ଗଲେ ବିତି ହେବ କାରଣ ଜୀବନ ଅଧିକ ପ୍ରିୟ ମଣ ମୋ ବଚନ ପାତି କିନି ବଡ଼ କୁମନ୍ତ୍ର ଭିଆଇ କହେ ରହ କୋପ ପୁରେ ଅତି ସାବଧାନେ କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ଭାଳିବ ନରମୀନ ଜୀବ ବାରେ ଦାସୀକୁ ପ୍ରାଣ ଦୋଷର ମଣିଲେ କୈକେୟୀ ବାରମ୍ବାର କହିଲେ ଗୋ ବୁଦ୍ଧି ମତି ତୁହି ସଂସାରେ ତ ସମହିତ ଅଛି ଇଏ ମୋର ଭାସି ଯିବା କାଳେ ତୁହି ହେଲୁ ମୋ ଆଧାର ପୂର୍ଣ୍ଣ ଯେବେ ହେବ ମୋର ମନ ରଥ କାଲି ଆଖିର ପିତୁଳା ତୋତେ କରି ବିଗୋବାଳି ବହୁ ମତେ ଦାସୀକୁ ଆଦର କରି ରାଣୀ କୋପପୁରେ ବିଜେ କଲେ ହୋଇ ଅଭିମାନୀ ବିପତ୍ତି ବିଜ ମନ୍ଥରା ବରସାର କାଳ କୈକେୟୀଙ୍କ ମନ୍ଦମତି ତହିଁ ଭୂମି ତଳ କପଟର ଜଳ ଯୋଗୁଁ ଉପୁଜେ ଅଙ୍କୁର ଦୁଇ ବର ପତ୍ର ତାର ଫଳ ଦୁଃଖ ଘୋର ସବୁ ଅଳଙ୍କାର ତେଜେ ଶୋଇଲେ ମହିଷୀ ରାଜ୍ୟ କରୁ କରୁ ଭ୍ରଷ୍ଟ ହେଲା ବୁଦ୍ଧି ରାଶି ରାଜପୁରେ ନଗରେ ପୁଣି ଚଳେ କୋଳାହଳ କେହି ଜାଣି ନ ପାରିଲେ ଏ ମହାଜଞ୍ଜାଳ ପୁର ନର ନାରୀ ପ୍ରମୋଦିତ ହୋଇ ସାଜନ୍ତି ମଙ୍ଗଳାଚାର କେହୁ ଯାଏ କେହୁ ଆସଇ ବାହାରି ଭିଡ଼ ନୃପଦରବାର ଶ୍ରୀରାମଙ୍କ ବାଳ ସଖା ଗଣ ହର୍ଷ ଭରେ 10-5 ମିଳିଥାନ୍ତି ଶ୍ରୀରାମ ପାଶରେ ପ୍ରେମ ଜାଣି ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ କରନ୍ତି ଆଦର କୁଶଳ ପୁଛନ୍ତି ଦେବ ଦୟାର ସାଗର ଆଜ୍ଞା ପାଇ ଘରେ ଯେବେ ଫେରନ୍ତି କୁମରେ ରାମଙ୍କ ପ୍ରଶଂସା ଗାଇ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ଅନ୍ତରେ
ରଘୁନାଥଙ୍କ ସମାନେ କେ ଅଛି ସଂସାରେ। ସ୍ନେହଶୀଳ ଭରା ଗର୍ବ ନାହିଁଟି ଅନ୍ତରେ। ଯେତେ ଯେତେ ଯୋନିରେ ମୋ ହୋଇବ ଜନମ, ଧାତା ପାଶେ ଏତିକି ମୋହର ମନସ୍କାମ। ସେବକ ମୁଁ ହୁଏ ସଦା ରାମ ମୋର ସ୍ୱାମୀ। ଏଥୁ ଅନ୍ୟଥା ନ ହେଉ आहे অন্তর্যামী। এসনেক অভিলাষে উছুলে নগর, কৈকেয়ীଙ୍କ মাত্র একা দহই অন্তর। কুসঙ্গ পাইলে কার ন হুয়ে বিনাশ, নিচ বলে চলিলে চাতুর্য হুয়ে শেষ। সন্ধ্যা আগমনে আনন্দে রূপতি, গলে কৈকেয়ীଙ୍କ পুরে। মূর্তিমান স্নেহ নিষ্ঠুরতা পাশে, চলই যে পরকারে। बोल प्रेमानंदे कवार हरि हरि बोल।